अस्सलाम वालेकुम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तो अल्लाह को राज़ी करने के लिए हमें कौन कौन से काम करने चाहिए जिससे हमें मालूम हो जाए, हमें पता लगे कि अल्लाह हमसे राज़ी है। जी हाँ, आपने बहुत सारे लोगों से सुना होगा कि हम नमाज़ पढ़ेंगे तो अल्लाह राज़ी हो जाएगा, हम कुरान की तिलावत करेंगे तो अल्लाह हमसे राज़ी होगा, या हम रोज़े रखेंगे तो अल्लाह हमसे राज़ी होगा। जी हाँ, ये 3 चीज़ें तो आपने दिमाग में बिठा ली कि हम अल्लाह की इबादत करेंगे तो अल्लाह हमसे राज़ी हो जाएगा, नमाज़ पढ़ेंगे हम, है ना, हम कुरान पढ़ेंगे, हम रोज़े रखेंगे तो अल्लाह हमसे राज़ी हो जाएगा। पर उसके अलावा और बहुत सारे काम हैं। अगर आप नमाज़ पढ़ते हैं, आप कुरान पढ़ते हैं, आप रोज़े रखते हैं, पर उसके अलावा ये जो दूसरे काम हैं आप नहीं करते हैं, तो अल्लाह आपसे बिल्कुल भी राज़ी नहीं होगा। जी हाँ, सबसे पहली चीज़ ये है, अगर आप नमाज़ पढ़ते हैं पर आपके दिल में दूसरे के लिए बुराई है, दूसरे के लिए बुग़्ज़ है ना, दूसरे के लिए दुश्मनी है, और आप उसके लिए गलत सोचते हैं और आप उसकी चुगली, बुराई और आप हसद करते हैं, तो आपकी नमाज़ का कोई फ़ायदा नहीं, अल्लाह आपसे राज़ी नहीं होगा। जी हाँ, मैं आपको बता दूँ। और अगर आप कुरान पढ़ते हो और आप दूसरे का माल दबा के बैठे हो, है ना, दूसरे के जो है ना, दूसरे के साथ आपने नाइंसाफ़ी की, किसी का हक़ दबा के बैठे हो, और आप कुरान की तिलावत करते हो और आप सोचते हो कि मेरा कुरान पढ़ूँगी या पढ़ूँगा तो अल्लाह मुझसे राज़ी हो जाएगा। जी हाँ, बिल्कुल भी अल्लाह राज़ी नहीं होगा। क्यों? क्योंकि ये सारे काम जो है इंसान को गुनाह की तरफ ले जाते हैं। अगर हम किसी का माल दबा के रखते हैं और किसी के साथ नाइंसाफ़ी करते हैं, मतलब जो चीज़ जिसकी थी उसकी हमने नहीं दी, जो हक़दार था उसका हक़ हमने दबा के रखा, और हम सोचेंगे अल्लाह हमसे राज़ी हो जाएगा, अल्लाह हमसे कभी भी राज़ी नहीं होगा। अगर हम रोज़ा रख लेते हैं और हम दूसरे पे जुल्म करते हैं, दूसरे पे ज़्यादती करते हैं, है ना, मतलब हमारे दिल में वो नरमी नहीं है जो होनी चाहिए थी। अगर हम इतने ताकतवर थे कि हम किसी पे जुल्म कर सकते थे और हम उसको दबा सकते थे, फिर भी हमने उसको नहीं दबाया, फिर भी हमने उस पर रहम खा लिया, तो अल्लाह हमसे बहुत ज़्यादा राज़ी हो जाएगा। जी हाँ, अगर आप नमाज, रोज़ा और कुरान के साथ साथ कुछ नेक काम भी कर लेंगे ना, तो अल्लाह आपसे बहुत जल्दी राज़ी होगा। जी हाँ, सबसे पहली चीज़ ये करनी है, आपको रहम खाना है लोगों पे। आजकल के दौर में, आजकल के ज़माने में लोगों ने रहम खाना बंद कर दिया है लोगों पे, है ना। वो इतने बुज़दिल हो गए हैं, इतने पत्थर दिल हो गए, अगर किसी ने एक सुना दी तो वो 10 सुनाने के लिए तैयार है, किसी ने एक मार दिया तो वो 10 मारने के लिए तैयार है, किसी ने एक बार बेइज़्ज़त किया तो वो 10 बार बेइज़्ज़त करने के लिए तैयार है। ये एक नेक इंसान का, एक मोमिन इंसान का, एक शरीफ इंसान का काम नहीं है। अगर आपको पता है कहीं झगड़ा हो रहा है और आपके बोलने से झगड़ा बढ़ जाएगा, तो आपको वहाँ रुक जाना चाहिए। क्यों? ये सारे शैतानी काम हैं। जब हम झगड़ों से रुकते हैं, झगड़ों को ख़त्म करते हैं, तो अल्लाह हमसे बहुत ज़्यादा राज़ी होता है। जब हम किसी पर रहम खाते हैं, है ना, जब हम रहम खाते हैं किसी पे, तब भी अल्लाह हमसे बहुत ज़्यादा राज़ी हो जाता है। रहम किस तरह खाना है, मैंने जिस तरह से बताया आपको, कोई इंसान कमज़ोर है और कमज़ोर इंसान को दबाना बहुत ज़्यादा आसान होता है। हमें पता है कि ये सामने वाला इंसान कमज़ोर है, मैं इसको 4 बातें सुनाऊंगी तो ये सुन लेगा, 4 बातें कहूँगी तो ये मान लेगा, इसको दबाना आसान है, इस पे जुल्म करना आसान है, तब अल्लाह हमसे बहुत ज़्यादा नाराज़ होता है। पर आपको पता है ये इंसान कमज़ोर है और आप यहाँ पर ताकतवर हैं, और आपने अब बर्दाश्त कर लिया, आपने सब्र कर लिया, तो अल्लाह आपसे बहुत ज़्यादा राज़ी होगा, बहुत बहुत ज़्यादा राज़ी होगा, आप सोच भी नहीं सकते। और दूसरी चीज़ ये है कि अगर किसी का हक़ है आपके पास, आपको मालूम है कि आप हक़ है उसका, उसको मुझे दे देना चाहिए, चाहे कोई भी चीज़ है, एक चम्मच भी है, 1 रुपया भी है ना, एक कपड़े का टुकड़ा भी है, अगर वो इंसान का है तो उस तक पहुंचा दिया जाए। वो चाहे कैसा भी इंसान है, हमें उसकी ज़ाती ज़िंदगी से लेना देना नहीं है, हमें पता ही नहीं है वो इंसान कैसा है, ये अल्लाह बेहतर जान सकता है ना, हम नहीं जान सकते कि वो इंसान कैसा है, तो उसका उस तक पहुँचा दें। ख़ासकर यतीमों का माल खाने वाले और यतीमों का माल दबाने वाले और उनका हक़ खाने वाले, इनकी बिल्कुल भी बख्शिश नहीं होगी, और लोगों की तो माफ़ी हो भी जाएगी, पर जो लोग यतीमों का माल खाते हैं, यतीमों का जो है हक़ खाते हैं, उनकी कभी भी बख्शिश नहीं होगी, है ना। वो कितनी भी इबादत कर लें, कितने भी नेक काम कर लें, उनका कोई भी नेक काम कबूल नहीं होगा। तो जिस तरह से मैंने आपको बताया, उसके साथ ही साथ अब आप ये नहीं है कि आप इबादत करना बंद कर दें, आप तो सोचेंगे कि मैं तो नेक काम कर रहा हूँ, अल्लाह मुझसे खुश हो जाएगा। नहीं, आप इबादत भी करें, इबादत करना बंद ना करें। क्यों? इबादत करने के बहुत सारे फ़ायदे हैं, जैसे कि अगर आप किसी बीमारी से जूझ रहे हैं, आपकी वो बीमारियाँ ख़त्म हो जाएंगी, क्योंकि जब इंसान नमाज़ पढ़ता है, ज़ाहिर सी बात है उसमें इतनी सारी दुआएँ होती हैं जो हमारी सेहत के लिए बहुत अच्छी है ना। या फिर हमारे रोज़ी में बरकत नहीं है, हम नमाज़ पढ़ते हैं तो हमारी रोज़ी में बरकत हो जाती है, हमारे दिल और दिमाग में सुकून नहीं है, हम बहुत परेशान हाल है, तो हमारी परेशानियाँ दूर हो जाती हैं जब हम नमाज की तरफ पढ़ते हैं, हम कुरान की तिलावत करते हैं। अगर किसी ने हम पे जादू टोना किया है या हम जादू टोने से जूझ रहे हैं, तो वो भी दूर हो जाता है, वो भी चीज़ें ख़त्म हो जाती हैं, सारी शैतानियाँ, सारी शैतान वाली चीज़ें सब ख़त्म हो जाती हैं, हमारे घर में रिज़्क और रोज़ी आती है, बरकत आती है, घर के लड़ाई झगड़े भी ख़त्म हो जाते हैं। तो ये सारी चीज़ें अगर हम कर लेंगे,
لوگوں پہ رحم کھانا ہے، ظلم نہیں کرنا ہے نا، کسی کی مدد کرنی ہے۔ اگر آپ نے کسی پریشان انسان کو دیکھا اور آپ نماز بھی پڑھ رہے ہیں، آپ ڈونیشن بھی دے رہے ہیں، آپ اسلام کے نام پہ بھی خرچ کر رہے ہیں، آپ جو ہے قرآن خوانی بھی کروا رہے ہیں، آپ سب چیزیں کر رہے ہیں، پر آپ کے سامنے سے کوئی ایسا انسان گزر رہا ہے، آپ نے یہ دیکھا ہی نہیں کہ وہ کیسا ہے، وہ کافر ہے، وہ مسلمان ہے، وہ انسان ہے، آپ نے صرف یہ دیکھا کہ وہ انسان ہے اور وہ پریشان حال ہے اور آپ نے اس کی مدد کر دی۔ کیسی بھی مدد ہے، اگر اس کو کھانے کی ضرورت ہے آپ نے کھانا دے دیا، کپڑے کی ضرورت ہے آپ نے کپڑا دے دیا، پیسے کی ضرورت ہے آپ نے پیسہ دے دیا، تو اللہ ضرور آپ سے راضی ہوگا، اللہ آپ سے خوش ہو جائے گا۔ جی ہاں، کسی چڑیا پرندوں کی مدد کرنا ہو گیا، کسی جانور کی مدد کرنا ہو گیا بنا سوچے سمجھے، آپ نے کسی جانور کی مدد کر دی، کسی پیاسے کو پانی پلا دیا، یہ بھی بہت بڑی عبادت ہے اللہ کی۔ میں کہہ رہی ہوں جس طرح سے آپ نماز، روزہ، قرآن بھی رکھیں اپنی زندگی میں، اس سے دور نہ جائیں۔ کیوں؟ کیونکہ جب ہم اس نماز سے اور قرآن سے اور روزے سے دور جاتے ہیں نا تو ہمارے اندر شیطانی چیزیں ہونے لگتی ہیں۔ وہ کس طرح سے؟ کیونکہ جب انسان نماز پڑھتا ہے تو اس کے دل میں اللہ کا ڈر ہوتا ہے، اس کے دل میں اللہ کا خوف ہوتا ہے، وہ گناہوں سے بچا رہتا ہے، وہ پاک اور پاکیزہ رہتا ہے۔ ظاہر سی بات ہے، جب انسان نماز پڑھتا ہے تو اس کے کپڑے پاک ہوتے ہیں، وہ طہارت میں ہوتا ہے، وہ غسل کی حالت میں ہوتا ہے، تو شیطانی خیال آتا ہی نہیں ہے سب سے پہلی چیز اس کے دماغ میں۔ دوسری چیز یہ، وہ بہت نرم رہتا ہے، اس کے غصہ، اس کا لہجہ ہی الگ ہوتا ہے۔ جب وہ نماز اور اللہ کے قریب ہوتا ہے انسان، تب اس کا لہجہ بہت نرم ہوتا ہے۔ میں کہہ ہی نہیں سکتی، میں مان ہی نہیں سکتی، جو شخص 5 وقت کی نماز پڑھتا ہے اور وہ غصہ کرتا کر ہی نہیں سکتا ہے نا، تو انسان کا دل نرم کر دیتا ہے اللہ جب وہ نماز پڑھتا ہے۔ تو یہ سارے نیک کام ہیں جو آپ کر سکتے ہیں، جس کی وجہ سے اللہ آپ سے راضی ہوگا، اللہ آپ سے خوش ہوگا۔ پر اس کے ساتھ ہی ساتھ آپ کو رحم کھانا ہے دوسروں پہ، آپ کو ظلم نہیں کرنا ہے، آپ کو کوئی بھی اپنی زبان سے بد زبانی نہیں کرنی ہے، کسی کو غلط لفظ میں بات نہیں کرنی ہے۔ آپ کو پتہ ہے آپ کی آواز بہت بلند ہے، پر پھر بھی آپ نے اپنی آواز دھیمی کر لی تو آپ جیت جائیں گے۔ آپ کو پتہ ہے سامنے والا انسان آپ کو گالی دے رہا ہے، سامنے آپ کی گاڑی ٹکرا گئی، آپ کو غصہ آ گیا، آپ کا نقصان ہو گیا، پھر بھی آپ نے صبر کر لیا، اللہ آپ سے راضی ہو جائے گا۔ کیونکہ یہ سارے امتحان ہوتے ہیں کہ سامنے اللہ آپ کو ایسی سچویشن میں ڈال دیتا ہے کہ آپ غصہ کنٹرول کر ہی نہیں سکتے اپنا۔ کوئی آپ کو آ کے گالی دے گا، آپ کیسے صبر کر جائیں گے؟ اور کوئی آپ کو آ کے نقصان کر جائے گا، آپ کیسے صبر کر جائیں گے؟ پر آپ کو پتہ ہے یہ انسان کمزور ہے، یہ نادان ہے، یہ پریشانی میں ہے، یہ مشکل میں ہے، اور ہم نے اس کو معاف کر دیا اور ہم نے صبر کر لیا تو اللہ ہم سے راضی ہو جائے گا۔ پر کوئی ایسا انسان ہے جو آپ کو بار بار پریشان کرتا ہے، آپ کمزور ہیں، آپ کو بار بار تکلیف دیتا ہے، اذیت دیتا ہے، اس کو پتہ ہے کہ آپ کو تکلیف اور پریشانی دینا آسان بات ہے، تو اس انسان کو معاف نہ کریں، کیونکہ ظلم کرنے سے زیادہ ظلم سہنے والا بھی گنہگار اتنا ہی ہے۔ تو یہ ساری چیزیں بھی اپنے اوپر نہ لیں۔ کوئی آپ پہ ظلم کر رہا ہے، کوئی آپ پہ ستم کر رہا ہے، کوئی آپ کو پریشان کر رہا ہے، کوئی آپ کو تکلیف دے رہا ہے، تو ایک حد تک برداشت کریں، اس کے علاوہ برداشت نہ کریں۔ یہ قرآن میں بھی صاف صاف لکھا ہے۔ اللہ منع کرتا ہے کہ جو شخص بھی اپنے اوپر ظلم سہتا ہے وہ بھی اتنا ہی گنہگار ہے جو ظلم کر رہا ہے۔ تو ظلم سہنا ضرورت سے زیادہ، پر جہاں معافی کی ضرورت ہے، جہاں پر معاف کرنے کی بات ہے، وہاں معاف کر دیں تو اللہ آپ سے بہت جلدی اور بہت زیادہ راضی ہو جائے گا اور آپ کے گناہوں کو بھی معاف کر دے گا۔ جب آپ کسی دوسرے انسان کے گناہوں کو معاف کریں گے، ان کی تکلیفوں کو، ان کی پریشانیوں کو، اور ان کو جو ہے معافی دے دیں گے، تو اللہ بھی آپ کو معافی ضرور سے دے گا اور اللہ آپ سے ضرور سے راضی ہو جائے گا۔